सब्सक्राइब करिए हमर चैनल ला झट से, घंटा बजाइए खट से, ताकि आप तक हमर वीडियो पहुंच सके फट से। अउ गा गौंटिया, समाचार पढ़त हस जी, हैं? नहीं, मैं ह तिहां बइठे बइठे सुतत हों, आँखी ला उघार के। समाचार पढ़त हस का जी? साले अंधरा देखत हे तब ले चैन के पूछत हे। सुबह सुबह दिमाग चाटे बर आ जाथे। अरे अरे, का बात होगे गा दाऊ? सुबह सुबह भारी मूड खराब हे तोर। कका, अब दाई ह अच्छा धुने हे बाबू ला। धुने हे मतबल? मतलब लपेट दिस। अरे बेटा, कुछ समझेंव नहीं मैं हा। अबे पीट दिस मोला, साले जानबूझ के मजा लेवत हस। अरे नहीं नहीं मितान, मजा नहीं लेवत हों गा। फेर लाइव टेलीकास्ट देखे ल मिल जातिस त मजा आ जातिस गऊ। कका, मैं हा देखे हों लाइव टेलीकास्ट। अइसे का? तब तो मजा आ गिस होही तोला। हव गा, एकदम बाहुबली कस उठा उठा पटकिस हे। साले खप्पर चट्टू, अपन बाप के मजाक उड़ात हस बे। अरे अरे भैया, भौजी के गुस्सा ला अपन लइका ऊपर काबर उतारत हस? अरे यार, ते जा इहां ले, मोर दिमाग ला मत खराब कर, नहीं तोर ऊपर उतार दूं गुस्सा ला। अरे भैया, जानत घलोक हस मैं कोन हरों? पहिली जमाना में पहिलवान रहेंव, अउ गुस्सा उतारना हे त भौजी के ऊपर उतार। कइसे बेटा? दाई ह चटनी बना दिही तोर। अरे जा जा, मैं नहीं डर रहा तोर दाई से। अउ ते ह यार इहां लड़ाई झगड़ा करवाए बर आहस का? वइसे भैया, बहुत डर्राथस ते भौजी से। अच्छा, ते का नहीं डर्रास अपन बीबी से? मैं नहीं डर्रांव काकरो से। मोर बीबी ह त मोर सामने हाथ जोड़ के खड़े रथे। अरे जा जा, हमला मत सिखा। घरवाली के आगू तो बड़े बड़े शेर मुसवा बन जथे। अरे हम नहीं बनन भैया, मैं अगर कहि देंव कि गोड़ दबा त गोड़ दबाथे, अउ अगर कहि देंव छत ले कूद जा त छत ले कूद जथे। अइसने थोड़ी पहिलवान रहेंव। अरे रहे होबे यार पहलवान, फेर मोर मुड़ी ल मत चाट। अच्छा, फेर भौजी ह काबर पेल दिस तोला, हैं? अरे मैं ह तोला नहीं बतात रहा हूँ। अरे बेटा, काबर पेल दिस एला, हैं? बर्तन नहीं मांजे रिहिस हे, सब्बो बर्तन ह जूठा परे रिहिस हे, ओकरे सेती पेल दिस। बस अतकीच बात बर पीट दिस। अउ ते बर्तन मांजथस घर में, हम तो कुछु नहीं करन, पूरा दिन बइठे रथन मौज मस्ती करत। अरे यार, तोर घरवाली डर्रावत होही तोर से, हमर काकरो से नहीं डर्राय। डर्राथे मतलब का? डरवा के रखथों मैं ओला, खौफ हे मोर। ए दे आगे भौजी घलोक। अरे भौजी, ए बतावत रिहिस के तें एला बहुत डर्राथस, एकर आगू में हाथ जोड़े खड़े रथस, अउ ए कथे त छत ले घलोक कूद जथस। अच्छा, अइसने कहत रिहिस हे? अरे मजाक वो, मजाक करत रहेंव। घर में पोछा लगाए ल छोड़ के ते इहां लेंगेड़ लेंगेड़ आके मसखरी करत हस। रुक, तोर मजाक मैं अभी बनाथों।